उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। त देखबो घटना दुर्घटना ला जोन सरोकार करथे आप सब्बो झन ला। मुख्यमंत्री विष्णुदेव साय योग दिवस के मौका म रायपुर के साइंस कॉलेज मैदान म करिन योग अउ किहिन कि नरेंद्र मोदी के पहल से योग ला दुनिया भर म आज अपनाए जात हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह रायपुर के साइंस कॉलेज मैदान में अंतर्राष्ट्रीय योग दिवस के मौका म आयोजित मुख्य समारोह में शामिल होइन। मौका म मुख्यमंत्री ह विशिष्ट नागरिक मन के साथ म मिल करके योग के अभ्यास ल करिन। मीडिया से चर्चा करत मुख्यमंत्री ह किहिन कि योग एक ऐसे अभ्यास हे जेन भारत म हजारों साल से करे जात हे और एखर से मन और शरीर दोनों बहुत सुरक्षित और स्वस्थ रथे। एक दिन यदि योग ल कर ले जाए तो ओखर दिन भर ऊर्जा बने रथे। एखर सेती भारत योग एक जीवनचर्या के हिस्सा हे। उनकर कहना रहिसे कि योग ल आधुनिक पीढ़ी भी अपन जीवनचर्या के हिस्सा के रूप में शामिल कर लिही, तो ओला कोई भी प्रकार की बीमारी नहीं होही और कतकोन किस्म की गंभीर बीमारी से अपन शरीर ला बचा भी सकत हे। एखर सेती योग के महत्व ला स्वीकार करना चाहिए और एला अपन दिनचर्या में अनिवार्य रूप से शामिल करना चाहिए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। वरिष्ठ भाजपा नेता बृजमोहन अग्रवाल और रायपुर के सांसद बृजमोहन अग्रवाल ह कांकेर के योग दिवस के कार्यक्रम म होइन शामिल। उकर संगे संग स्थानीय जनप्रतिनिधि अउ युवा छात्र मन घलो शामिल रहिन हे कार्यक्रम म। रायपुर लोकसभा क्षेत्र के भाजपा सांसद बृजमोहन अग्रवाल ह अंतर्राष्ट्रीय योग दिवस के मौका म कांकेर के नरहरपुर शासकीय उच्चतर माध्यमिक विद्यालय मैदान में होए जिला स्तरीय मुख्य कार्यक्रम में शामिल होइन। मुख्य अतिथि के रूप में बृजमोहन अग्रवाल ह किहिन कि योग आज केवल भारत तक सीमित नहीं हे, बल्कि पूरा दुनिया में एखर पहचान बन चुके हे। एखर श्रेय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ला जाथे, जउन कि वर्ष 2014 में संयुक्त राष्ट्र संघ के सामने अपन बात रख के योग ला अंतर्राष्ट्रीय योग दिवस के रूप में मान्यता दिलाए रहिन हे। उनकर कहना रहिसे कि योग अभी भी शरीर ला स्वस्थ रखे के सबसे सस्ता और सुलभ और प्रभावशाली साधन हे। ए कार्यक्रम में स्थानीय जनप्रतिनिधि मन के अलावा स्कूल कॉलेज के लइका मन घलो उत्साह के साथ में योगासन म अभ्यास म शामिल होइन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। कृषि मंत्री रामविचार नेताम ह कोरिया जिला के मुख्यालय बैकुंठपुर म योग दिवस के कार्यक्रम म होइन शामिल। उकर कहना हे कि योग ह प्राचीन परंपरा हे, एकर ले शरीर के संगे संग मन म घलो फायदा होथे। अंतर्राष्ट्रीय योग दिवस के मौका म कृषि मंत्री कोरिया जिले के प्रभारी रामविचार नेताम ह आज बिहिनिया जिला मुख्यालय बैकुंठपुर के रामानुज मिनी स्टेडियम में आयोजित योगाभ्यास कार्यक्रम में शामिल होइन। ए मौका में रामविचार नेताम ह लोगन मन से अपील करिन कि दैनिक जीवन में यदि प्रातः काल के समय में ही योगाभ्यास ला अनिवार्य रूप से कर ले जाए, एकर से दिन भर शरीर में स्फूर्ति, ताजगी और एक अलग किस्म के ऊर्जा अनुभव होथे। ए कार्यक्रम में जनप्रतिनिधि, गणमान्य नागरिक, अधिकारी, कर्मचारी अउ स्कूल के लइका मन घलो योगाभ्यास में शामिल होइन। उनकर कहना रहिसे कि योगाभ्यास से दुनिया भर में अब भारत के महत्व ला समझे जात हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह योग ला आज दुनिया भर में लोकप्रिय बना चुके हे और दुनिया के अलग-अलग देश के लोगन मन भी योगाभ्यास ला स्वीकार करके अपन शरीर और दिमाग ला स्वस्थ रखे के अभियान म शामिल होवत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। राज्यपाल विश्वभूषण हरिश्चंद्र ले कबीर पंथ के प्रतिनिधि अउ राज्य के प्रधान मुख्य वन संरक्षक अनिल साहू ह करिन हे सौजन्य मुलाकात अउ अपन-अपन गतिविधि के दीन हावे जानकारी। आज राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन से सेवक कबीर पंथ दामाखेड़ा के महंत ह सौजन्य भेंट करिन। ए मौका में राज्यपाल ह उनकर से उनकर पंथ के गतिविधि अउ कामकाज के बारे में जानकारी लीन। संगे संग आज ही प्रधान मुख्य वन संरक्षक अनिल साहू ह राज्यपाल से सौजन्य मुलाकात करिन और वन विभाग के गतिविधि के बारे में राज्यपाल ला विस्तार से जानकारी दीन। संगे संग वन्य जीव के संरक्षण बर करे जाने वाला प्रयास के बारे में भी राज्यपाल ला अवगत कराइन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। कवर्धा म उद्योग मंत्री लखनलाल देवांगन ह सामूहिक योग अभ्यास में शामिल होइन अउ करिन आसन के संग संग प्राणायाम अउ किहिन कि योग ह भारत के हजारों साल पुराना ऋषि मुनि मन के खोज हरे। ये विधि ले आदमी मन ह निरोगी होथे। कवर्धा में अंतर्राष्ट्रीय योग दिवस के मौका म पीजी कॉलेज ऑडिटोरियम में सामूहिक योग अभ्यास के आयोजन करे गिस। एमा जिला के प्रभारी मंत्री लखनलाल देवांगन के मौजूदगी म गणमान्य नागरिक मन, एनसीसी कैडेट मन और युवा मन भी योग करिन। ए मौका म लखनलाल देवांगन ह किहिन कि योग करे से शरीर अउ मन दोनों स्वस्थ रथे, प्रसन्न रथे। एखर सेती योगाभ्यास ल जीवन के हिस्सा बनाना एक अच्छा पहल हो सकत हे। उनकर कहना रहिस हे कि पिछला 10 साल से पूरा दुनिया में योग के महत्व ल स्वीकार करे गे हे। एखर सेती भारत के भी नवा पीढ़ी अब योग के प्रति आकर्षित होवत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। जिला मुख्यालय मनेन्द्रगढ़ म विधायक रेणुका सिंह सामूहिक योग कार्यक्रम म होइन शामिल। उखर कहना रहिस हे कि योग हर धर्म के लोगन मन ह स्वास्थ्य अउ निरोगी रहे बर मदद करथे। मनेन्द्रगढ़ चिरमिरी भरतपुर के जिला मुख्यालय मनेन्द्रगढ़ म पूर्व केंद्रीय राज्य मंत्री और भरतपुर सोनहत क्षेत्र के भाजपा विधायक रेणुका सिंह ह मुख्य कार्यक्रम म शामिल होइन। ए मौका म रेणुका सिंह ह किहिन कि हमर भारतीय समाज में ऋषि मुनि मन हजारों साल पहले से ही लंबा आयु बर योग ला अपनावत रहिन हे। ओ समय ऋषि मुनि मन के आयु आमतौर पे 400 से 500 साल आसानी से होत रहिस हे और ओमन ला कोई भी रोग राई कभी नहीं होत रहिस हे। तभी से योग के महत्व पूरा दुनिया में स्थापित हो गए हे। यही पाए कि आज योग ला एक बार फिर स्थापित और मान्यता दिलाए के कोशिश करे जात हे। उनकर कहना रहिस हे कि योग दिवस के माध्यम से युवा पीढ़ी ला ये बात के जानकारी मिलना भी जरूरी हे कि योग एक ऐसे साधन हे जेकर से मन, बुद्धि और शरीर एक साथ स्वस्थ और प्रसन्नचित रहिथे। ये कार्यक्रम म जिला पंचायत, जनपद पंचायत और स्थानीय नगरीय निकाय के जनप्रतिनिधि मन के अलावा गणमान्य नागरिक मन घलो योगासन के कार्यक्रम म शामिल होइन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। जांजगीर के जाजलदेव द्वार के सामने वित्त मंत्री ओपी चौधरी ह सबके संग करिन हावे योगाभ्यास। किहिन कि योग भारत के सनातन संस्कृति के सबले प्रमुख प्रतीक के रूप म हावे। अंतर्राष्ट्रीय योग दिवस के मौका म जांजगीर चांपा के जिला मुख्यालय जांजगीर में भीमा तालाब के सामने जाज्वल्यदेव द्वार के पास सामूहिक योगाभ्यास के कार्यक्रम में मुख्य अतिथि के रूप में वित्त मंत्री ओपी चौधरी ह शामिल होइन। ए मौका म ओपी चौधरी ह किहिन कि योग केवल एक प्राचीन परंपरा ही नहीं है, बल्कि भारत के संस्कृति है। एमा सर्वे भवन्तु सुखिनः के विचारधारा शामिल हे, काबर कि योग ला जौन भी करही, ओकर स्वास्थ्य हमेशा अच्छा रही, चाहे वो कोई भी धर्म के व्यक्ति होए। ओपी चौधरी के कहना रहिस हे कि हजारों साल से हमर ऋषि मुनि मन बिना कोई बीमारी के 400-500 साल, 1000 साल तक जिंदा रहत रहिन। उसमें केवल योग के आसन ही जीवन के अनिवार्य हिस्सा होत रहिस हे। अइसने योग के तरीका ला महर्षि पतंजलि डहार ले जौन बताए गे हे, ओला आज के आधुनिक जीवन शैली में यदि अपनाए जाए, तो हर व्यक्ति के जीवन निरोगी हो सकत हे। ये मौका में स्कूल कॉलेज के लइका मन घलो योगाभ्यास में पूरा उत्साह के साथ में शामिल होइन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। राजनांदगांव जिला मुख्यालय म योग दिवस के कार्यक्रम म सांसद संतोष पांडे होइन शामिल। संगे संग कलेक्टर, एसपी संग दूसर गण्यमान्य नागरिक मन घलो रहिन हवे शामिल अउ करिन हवे सामूहिक योगाभ्यास। आज अंतर्राष्ट्रीय योग दिवस के मौका म राजनांदगांव जिला में भी अलग-अलग कार्यक्रम के आयोजन करे गिस। एमा मुख्य कार्यक्रम में सांसद संतोष पांडे ह मुख्य अतिथि के रूप में शामिल होइन। ओमा कलेक्टर संजय अग्रवाल, एसपी समेत जिला के अलग-अलग विभाग के अधिकारी और स्थानीय जनप्रतिनिधि संगे संग कर्मचारी और स्कूल कॉलेज के लइका मन घलो योगाभ्यास में शामिल होइन। ये मौका म मुख्य अतिथि संतोष पांडे ह किहिन कि वर्ष 2014 में प्रधानमंत्री ह योग दिवस के शुरुआत करे रहिन, तब से पूरा दुनिया भर में भारत के लोकप्रियता लगातार बढ़त जात हे। यहाँ के प्राचीन ज्ञान परंपरा के लोहा अब पूरा दुनिया मानत हे। आज 10वां अंतर्राष्ट्रीय योग दिवस है। आज पूरी दुनिया ने इसे स्वीकार किया और ये मानव कल्याण के लिए भारत के ऋषि मुनि तपस्वियों ने जितनी भी दिशा दिया है, वो सर्व मानव के लिए, सबके लिए है, मानव कल्याण के लिए है। हम सबके जीवन में योग एक अंग बने, यही आप सबसे अपेक्षा। उनकर कहना रहिस हे कि योग एक ऐसे विषय हे, जेन बीमारी से लड़े के क्षमता प्रदान करथे और संगे संग शरीर के आयु में भी बढ़ोतरी करथे। एखर सेती योग ला अपनाना हर व्यक्ति बर फायदेमंद हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। बलरामपुर जिला के सामरी क्षेत्र म सामूहिक योग अभ्यास कार्यक्रम म शामिल होइन उदेश्वरी पैकरा। किहिन कि आदिवासी समुदाय के मनखे मन ह आज तक प्रकृति के साथ रहिथे अउ शारीरिक श्रम के कारण शरीर ह घलो रथे स्वस्थ। बलरामपुर के जिला मुख्यालय के हाई स्कूल मैदान म आज अंतर्राष्ट्रीय योग दिवस के मौका म योग शिविर कार्यक्रम के आयोजन करे गिस। हाँ, विधानसभा क्षेत्र क्रमांक 6 सामरी के नवनिर्वाचित विधायक उदेश्वरी पैकरा ह शामिल होइन। योग शिविर कार्यक्रम में जिला मुख्यालय के समस्त अधिकारी, कर्मचारी, स्कूली छात्र छात्रा मन घलो शामिल होइन। उहें भाजपा के जिला शहर अध्यक्ष समेत स्थानीय पदाधिकारी मन घलो योगासन करिन। ए मौका म उदेश्वरी पैकरा ह किहिन कि योग मानव जीवन बर अत्यंत सुलभ और महत्वपूर्ण स्वास्थ्यवर्धक साधन हे। योग के आसन प्राणायाम करे से शरीर हमेशा स्वस्थ रथे और जीवन ला एक लंबा आयु प्राप्त होथे, संगे संग बीमारी से भी छुटकारा मिलथे। ये तो पूरे देश में अंतर्राष्ट्रीय योग दिवस 1 जून को मना रहे हैं और ये योग दिवस का देन जो है हमारे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी का है। और योग करते रहे, निरोग रहे, ये संदेश हम क्षेत्रवासियों को देना चाहते हैं। और योग के साथ साथ हमारा शारीरिक, मानसिक, बौद्धिक सभी का विकास होता है। इसलिए आप सभी लोग को भी मीडिया के माध्यम से भी कहना चाहूँगी और क्षेत्रवासियों को भी कहना चाहूँगी कि सभी लोग योग करें और निरोग रहें। और सभी को मैं आज के इस अवसर पर बहुत बहुत शुभकामनाएं, धन्यवाद देती। उनकर कहना हे कि युवा पीढ़ी ला आज के आधुनिक जीवन शैली में योग ला एखर सेती अपनाना चाही, जेखर से ओमन बीमारी से दूर रही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। खड़गवां के योग कार्यक्रम म स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल के बड़े भाई परमानंद जायसवाल ह करिन हावे योग अभ्यास अउ किहिन कि योग के महत्व हजारों साल पहिली ले हावे अउ एला बहुत बड़े महत्व मिलना भी चाहिए। अंतर्राष्ट्रीय योग दिवस के मौका में मनेन्द्रगढ़ चिरमिरी भरतपुर जिला के खड़गवां विकासखंड मुख्यालय के सामुदायिक भवन म सामूहिक योग अभ्यास के आयोजन करे गिस। एमा प्रदेश सदस्य धनंजय पांडे ह मुख्य अतिथि के रूप में मौजूद रहिन। उहें महामंत्री अरुणोदय पांडे, मंडल अध्यक्ष रामलाल साहू, जनपद अध्यक्ष सोनमती और स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल के बड़े भाई परमानंद जायसवाल घलो योगाभ्यास में शामिल होइन। ए मौका म अधिकारी कर्मचारी मन भी योगाभ्यास करिन। विशिष्ट अतिथि, मुख्य अतिथि मन के कहना रहिस कि योग अभ्यास ला यदि सुबह से अपन दैनिक जीवन में एक अनिवार्य रूप से अभ्यास के रूप में शामिल कर ले जाए, तो एखर से शरीर स्वस्थ रथे और अक्सर होने वाला बीमारी से भी शरीर ला मुक्ति मिल जाथे। उनकर कहना रहिस कि अब दुनिया के अलग-अलग देश में योग ला अभ्यास के रूप में स्वीकार कर ले गे हे। स्कूल में लइका मन ला भी अब चुस्त दुरुस्त बनाए बर योग ला अनिवार्य रूप से कराए जात हे। उनकर कहना रहिस कि सरकारी दफ्तर हो या निजी कार्यालय, योग अभ्यास सबके जीवन में उपयोगी हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। तो ये रहिस हमर आज के प्रमुख सोर संदेशा। काली फेर नवा नवा संदेशा लेके मिलबो, तब तक हमर टीम ला दो बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहाँ समस्या हे, उहाँ हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the गाउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ।